जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के पूर्णिमा सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त होहा। अउ संगवारी हो, अभी देखव मैं ह रात को मतलब कि रेडी होए हूँ और मोर पति देव आवत हे, वो तैयार हो गए हे और फिर हमन जाएंगे ओकर फ्रेंड घर के जन्मदिन, मतलब कि जन्मदिन भी हे बड़े लइका के और छोटे वाले लइका के छट्ठी हे संगवारी, मतलब कि 1.5 महीना के लइका हरे ओहर, तो ओकर छट्ठी हे, तिहाँ जाना हे। और लइका मन ऊपर में तैयार होथे, तो मोर हस्बैंड जी कुछ गे हे काम से, तो वो आवत हे, फिर हमन ह चलेंगे छट्ठी घर में। अउ आप मन ला भी मतलब कि मैं हर छट्ठी घर के एंजॉयमेंट कराहूँ। तो चलो संगवारी, वहीं पहुँचबो, फिर मिलता हूँ आप मन। तो यहाँ पे देखो, हमन आ गेन जहाँ पे छट्ठी और बर्थडे के प्रोग्राम हे, वहाँ मतलब कि कार्यक्रम हे तहाँ। तो हमन अंदर जात हन और यहाँ रामायण मतलब कि चलत रहिस संगवारी हो, बहुत शोरगुल होत रहिस हे, तो मैं वॉइस ओवर करत हावों। और देखो, यहाँ पे बैठ के थोड़ा से हमन देखत हावन रामायण, मतलब कि सुनत हावन। और आगे एकर पापा के अउ फ्रेंड मन आत हे, फिर हमन साथ में जाके लइका से मिलबोन और बधाई देबोन। नानचुन मतलब कि गुड़िया हे और बड़े वाला जेकर बर्थडे हे, ओहर बाबू हरे। तो दोनों झन से मिलेंगे अउ ओकर मम्मी पापा ल भी हमन ह बधाई देबो। ए पास देखो, कुरुद से आए हे चंद्रकांत, वहू हर बैठे, और ये वाला भैया हरे जेकर यहाँ के लइका मन के मतलब कि छट्ठी अउ बर्थडे हरे संगवारी हो। और देखो, ए पास मन बैठे रहेन और बहुत शोर होत रहिस हे ना, तो कॉपीराइट आ जाथे, इसे करके मैं वॉइस ओवर करे हावों संगवारी हो। और देखो, विशु अउ हमन सबो कोई बैठे हावन ए पास, ओकर पापा ह मिलत जुलत हे, ओकर फ्रेंड मन आथे। तो देखो, सब कोई हमन आ गेन, देखो, ये भी मोर सहेली भी आ गे हे गुड़िया ह। तो अउ ये भैया मन हे, सब कोई हमन यहाँ पे हन, तो मिलेंगे ऐसे करके। तो यहाँ पे दिखात रहे हूँ, आवाज़ इतना रहिस हे कि दे पूछे में संगवारी हो। तो देखो, फिर सबसे पहले ना गुड़िया भाभी ह पइस हाबे नानचुन बेबी ला, और कितना क्यूट से दिखत हे। देखो संगवारी हो, एकदम प्यारी से, है ना। ओकर बाद फिर मैं हर पाए हूँ, और नानचुन ला पाबे ना, तान एकदम मस्त चुमे चुमे ल भाथे संगवारी हो। तो मोला तो बहुत चुमे चुमे ल भाथे, मैं चुमत रहे हूँ, तो एकर पापा ल पवात हूँ, तो कथे, "ले रे, तिही पा," इसे करके फिर पाए वाए हन, और गिफ्ट विफ्ट पकड़ाए हन। ओकर बाद फिर हमन आ गेन, खाना वाना खाएंगे इसे करके, काबर कि बहुत लेट से आए हन संगवारी हो हमन ह, और 9:30 हो गे रहिस हावय, तो खाना वाना खाएंगे। और ज़्यादा टाइम तक के नहीं रहिस बोलते, मतलब कि अलाउड नहीं रहिस हे, 10, 10:30 तक पूरा रामायण वामायण खत्म होके कंप्लीट होना रहिस हे। तो फिर देखो, खाना खा के हमन ह ए पास निकलेन, तो ओखर नानी, दादी, बुआ, मौसी सब रहिथे ना, तो सोहर गीत में नाचथे लइका ला पाके, तो एमन ह सबो झन ह नाचत रहिस हवे। तो संगवारी हो, हमन आ गेन छट्ठी वाला घर से। देखे ना आप मन ला, मतलब कि छट्ठी के जो भी नेंग चार होत रहिस हे, तेन ला दिखाए हावों। और सोहर गीत भी चलत रहिस हे, मतलब रामायण चलिस हे, ओकर बाद सोहर गीत चलिस हे। तो हमन ह मतलब कि लेट से गे हन। और देखो संगवारी हो, टाइम ला मतलब कि 10 बज के 10 मिनट, मतलब 10:15 होने वाला है। और मतलब अब खत्म होथे, अभी सोहर गीत चलत हावे, त रामायण तो खत्म होही संगवारी हो। तो वहाँ के आप मन ला एंजॉयमेंट कराए हावों। और मतलब कि मोर हस्बैंड के भी फ्रेंड मन रहिस हे, पूरा फ्रेंड सर्कल ओखर। अउ देखे ना, मोर भी फ्रेंड आए रहिस हे, मतलब कि ओखर वाइफ मन ह मोर फ्रेंड हरे, वहू मन आए रहिस हे, तो वहू मन ला आप मन ला वीडियो में दिखाए हावों, है ना। बोल तो कुछ नहीं पाइस हे, काबर कि बहुत ज़्यादा शोरगुल होत रहिस हे रामायण के कारण, मतलब कि मन बात भी करत रहे ना, वो भी सुनाई नहीं आती संगवारी हो। तो ऐसे ही मतलब वीडियो में दिखे बस हे, इसे हाय हेलो करत दिखे होही, और बात तो करते ही नहीं बनत रहिस हे। तो चलो संगवारी हो, पति देव थोड़ा से और गे हे, काबर कि जो ओखर ऑफिस के हे ना, मन और आए हे, तो मोला छोड़िस हे और गे हे मैं। तो चलो, ये वाला वीडियो ला यहीं पे एंड कर देता हूँ और मिलबो इस नया वाला ब्लॉग के साथ में। वीडियो में अतेक आए हो संगवारी हो, त लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू और नया संगी संगवारी मन सब्सक्राइब करके ऑल के बटन दबा दू। तब मिलबो इसने नया वाला ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि संगवारी हो।